जय जोहार, मैं हूं नवीन, अउ बात करबो खबर छत्तीसा के। तो सबले पहली बात बाल्को के। वेदांता समूह के कंपनी भारत एल्युमिनियम कंपनी लिमिटेड बाल्को नवा रायपुर के सेक्टर 36 म कोरोना रोगी मन के उपचार बर 100 बेड के फील्ड अस्पताल स्थापित करत हे। जनसेवा बर कोरोना काल के चुनौतीपूर्ण समय म वेदांता समूह देश के 10 अलग-अलग शहर म आधुनिक सुविधा वाले 100 बेड के अस्पताल के निर्माण करत हे। जन सरोकार से जुड़े महत्वपूर्ण कार्य एक पखवाड़ा म पूरा कर ले जाही। वेदांता समूह कोरोना वायरस के तेजी से बगरत दूसरा लहर के खिलाफ देश के मदद बर तैयार हे। प्रदेश के राजधानी रायपुर म कोरोना के उपचार बर 100 बेड के अत्याधुनिक फील्ड अस्पताल तैयार करे जात हे। टेंट अउ कंटेनर से तैयार अस्पताल म विद्युत आपूर्ति, वातानुकूलित व्यवस्था अउ कई सुविधा उपलब्ध कराए जाही। फील्ड अस्पताल ह 90 बेड ऑक्सीजन सपोर्ट से लैस होही, जबकि 10 बेड म वेंटिलेटर सपोर्ट उपलब्ध रही। देश के अलग-अलग शहर म कोविड अस्पताल मन के निर्माण म ए बछर वेदांता समूह ह 150 करोड़ रुपया के निवेश करे हे। पाछू बछर घलोक वेदांता समूह ह कोविड के उपचार, जागरूकता अउ जरूरत मन के मदद के दिशा म 201 करोड़ रुपया के निवेश करे रहिस। बाल्को प्रबंधन बाल्को नगर टाउनशिप म विभिन्न स्वास्थ्य उपकरण से पूर्णतः सुसज्जित 100 बेड के कोविड अस्पताल स्थापित करे हे। एकरे संगे संग कोरबा म ईएसआई अस्पताल ल कोरोना उपचार केंद्र के रूप म विकसित करे म बाल्को ह जिला प्रशासन के मदद घलोक करे हे।